ते तुंहिंजो भाग सुम्ही पियो अथई, वञी करे हुन भाग खे उथारे अचेसि त हीउ निकिरे थो पहाड़ ते वञण जे लाइ। जॾहिं वञे थो रस्ते ते हिनखे हिकु शेर मिलेसि थो, हिकु शींहुं मिलेसि थो रस्ते ते। त उहो शींहुं चएसि थो मां तोखे खाईंदुसि। त हीउ शींहं खे पटाएसि थो, चएसि थो भई हाणे न खा, मूंखे साधू अञा हाणे ॿुधायो आहे भई तुंहिंजो भाग हुते सुम्हियो पियो आहे पहाड़ जी चोटीअ ते, वञी हुनखे जगाए अचीसि। त मां हुते वञा थो, मां भाग पंहिंजो जगाए ईंदुसि, तुंहिंजे लाइ बि चओ त मां कुझु पुछी अचांसि। त शींहुं ख़ुशि थी वियो। शींहुं चएसि थो हा वञी करे पुछिजे हुन भाग खां भई मुंहिंजो पेट छो नथो भरिजे, भई मां एतिरो खाधो खावां थो, एतिरा माण्हू खावां थो, एतिरा जानवर खावां थो, पर मुंहिंजो पेट नथो भरिजे। त मुंहिंजो बि भाग शायदि सुनल आहे, तूं हुन भाग खां पुछी अचिजे भई मुंहिंजो पेट कीअं भरबो। वरी थोरो अॻियां वञे थो त हिनखे हिकु ग़रीब कुड़मी मिलेसि थो। उहो कुड़मी हिनखे चएसि थो अची मूंसां गॾु अची रहो, ॿई गॾिजी खाधो खाऊं था, ॿई गॾिजी आराम करूं था, ऐं पोइ तूं सुभाणे सुबुह जो पहाड़ ते चढ़िजे। हीउ चएसि थो सुठी आइडिया आहे, राति मां आराम कंदुसि, कुड़मी सां गॾु रहंदुसि ऐं सुभाणे वञी करे पंहिंजे बाग खे जगाईंदुसि। पोइ कुड़मी बि पुछेसि थो, चईसि मां हेतिरो हलाईंदो आहियां हिन ज़मीन में, पर मूंखे अनाज ओतिरो नथो मिले जो मां पेट भरे खाधो खाई सघां। मां विकिणां बि थो पर मूंखे ओतिरो फ़ाइदो कान्हे, मुंहिंजो भाग अलाए छो जगजे ई नथो। चएसि थो ठीकु आहे, मां बाग खां पुछी ईंदुसि। वरी अॻिते वञे थो, हिनखे हिकु राजा जो महल थो ॾिसणु अचे। वरी उहो राजा चएसि थो अच्छा तूं भाग जगाइण थो वञी, त हिकु कमु कर, हिकु राति मूंसां रही वञ। वरी हिकु राति राजा सां रहे थो। पुराणी अची चएसि थी सॼो कारोबार मां हलाईंदी आहियां ऐं सॼो कारोबार हाणे मां हलाइण वारी आहियां। राजा जी धीअ थी चएसि, राजा हाणे ॿुढो थी वियो आहे, चएसि थी सॼो कारोबार हाणे मां हलाइण वारी आहियां, त मुंहिंजो बि मूंखे लॻे थो भाग्य साथ नथो थिए। मां हेतिरी महिनत करां थी पर असांजे राज में वाधारो नथो थिए, असां अमीर नथा थियूं, ग़रीब जा ग़रीब ई बीठा आहियूं, या जिते आहियूं उते ई बीठा आहियूं। चएसि थो ठीकु आहे, मां वेंदुसि हिन बाग खां वञी करे पुछी ईंदुसि। वञे थो पहाड़ जी चोटीअ ते, हुते ज़ोर ज़ोर सां वञी चिल्लाएसि थो, चए थो मुंहिंजो भाग्य किथे सुम्हियो पियो आहे, मां हुनखे उथारण आयो आहियां। त बराबरि सां भाग्य उथी करे हुन वटि अचेसि थो। कोई माण्हू हुयो या ईअं सम्झो भई हुनजो भाग्य हुन वटि अचेसि थो। चएसि थो अॼु खां मां तोसां गॾु आहियां, अॼु खां वठी तोखे कंहिं ॻाल्हि जी तकलीफ़ न थींदी, छो जो तुंहिंजो भाग्य तोसां गॾु आहे। त हीउ ॾाढो ख़ुशि थो थी वञे, पर एतिरो घमंड थो अची वञेसि पाण ते भई भाग्य मूंसां गॾु आहे, भाग्य मूंसां गॾु आहे, त हिनखे ॾाढो पाण ते घमंड अची वियो। हाणे हेठि अचे थो, हिनखे पहिरियों राजा मिलेसि थो। वो राजा पुछेसि थो हिन भाग्य खां पुछीसि, या राणी हुनखे चएसि हिन खां पुछीसि भई मुंहिंजो राज कारोबार कीअं वधंदो। पोइ भाग्य चएसि थो हिनखे चईसि राणीअ खे भई कंहिं सुठे माण्हूअ सां शादी करे ऐं ॿई मिली करे राज हलाईंदा त हिननि जो राज ॾाढो सुठो हलंदो। पोइ राणी चएसि थी हाणे तूं त भाग्यवान थी वियो आहीं, छो न तूं मूंसां शादी करी, पाण ॿई मिली करे राज हलायूं। पर हिनखे आहे घमंड पंहिंजे पाण ते, भई मां हाणे छा थी वियो आहियां, भाग्य वारो थी वियो आहियां। त राणी खे सिधो मना थो करे, चएसि थो न मां तोसां शादी नथो करे सघां, अञा हाणे मुंहिंजो भाग्य जाॻियो आहे, मां अॻिते ॾिसां त सही आहे छा। त राणी खे रिजेक्ट करे थो, राणी ॿिए सां शादी करे थी ऐं राणी जो राज कारोबार सुठो थो हले। वरी अॻिते अचे थो, कुड़मी मिलेसि थो। कुड़मी वरी पुछेसि थो भई पुछे थो न बाग खां भई मां छा करां। त भाग्य खां पुछेसि थो भई कुड़मी हाणे छा करे जो हिनजो भाग्य जगे। चएसि थो हिनखे चओ फलाणी ज़मीन खोटे, अंदरि हिनखे तमामु घणा हीरा ज़वारात मिलंदा, हिनजी ज़मीन जे अंदरि वॾा वॾा मटका भरियल आहिनि। पोइ ही कुड़मी खोटे थो ज़मीन, हिनखे वॾा वॾा घड़ा मिलनि था, मटका मिलनि था हीरनि ज़वारात जा। बोल गोदरी वारे त हिनजो बि भाग्य जगी वियो। वरी कुड़मी चएसि थो हाणे हिकु कमु कर, हाणे त मां जाम पैसे वारो थी वियो आहियां ऐं मूंखे ख़बर पई आहे भाग्य बि तोसां गॾु आहे,
तूं खणी मुंहिंजी धीअ सां शादी कर। त वरी चएसि थो न बाबा न, अञा हाणे मुंहिंजो भाग्य जगियो आहे, मां ईअं कीअं तुंहिंजी धीअ सां शादी करां, मां अॻिते ॾिसां त सही भाग्य मुंहिंजे लाइ छा रखियो आहे। हाणे वञे थो त केरु मिलंदुसि हुनखे वापसि? शींहं मिलंदुसि। शींहं पुछेसि थो मुंहिंजो पेट छो नथो भरिजे? त भाग्य खां पुछेसि थो भई भाग्य हिनखे ॿुधाए हिनजो पेट छो नथो भरिजे शींहं जो? त भाग्य चएसि थो जॾहिं इहो कंहिं मूर्ख खे खाईंदो हिनजो पेट भरिजी वेंदो। ऐं ॿई वेही करे ॻाल्हियूं करनि था त हीउ जेको माण्हू आहे जेको पाण खे बदनसीब चए थो, जंहिंसां भाग्य हाणे गॾु आहे, उहो हिनखे सॼी वार्ता करे ॿुधाएसि थो भई मां ईंदे वक़्तु मूंखे राणी चयो मूंसां शादी कर, मां न कईमांसि। मूंखे हुन कुर्मी चयो मुंहिंजी धीअ सां शादी कर, मां न कईमांसि। त शेर चएसि थो अॼु मां तोखे ई खाईंदुसि। बोल गोदरी वारे भई तोखां वधीक मूर्ख मां अॼु ताईं न ॾिठो आहे। तोखे ॿ मौका मिलिया, उहे ॿई मौका तूं विञाए छॾिया, हिनखे खाई थो वञे शेर। बोल गोदरी वारी घनश्याम की। हिन कथा मां छा था सिखूं? भई बाबा बि असांखे ॾिसो 2 चांस ॾिना आहिनि, मंगल ऐं जुमो। असां बि छा था करूं? ॿई चांस विञाए था छॾूं। पोइ नचंदासीं, पोइ नचंदासीं। सभु चवंदा, केरु चवंदा आहिनि था भॼन, केरु नथा चवंदा आहिनि, या सत्संग में न्यापो अचे थो चवंदा पोइ ॾिसंदासीं। त चए थो जेको आहे उहो छा आहे? हाणे आहे। हाणे भाग्य तव्हां सां गॾु आहे, हाणे बाबा तव्हां सां गॾु आहे। त जेका असांखे अपॉर्चुनिटी मिले असां हुनजो फ़ाइदो वठूं। बोल गोदरी वारी घनश्याम की। बोल बाबा दास राम साहिब की जय। मनड़ो मातो सां लगायो, दिलड़ी मातो सां लगाइया, सतगुरु सांवरा तोखे पाए मां सब कुछ पातो आ। ओ मनड़ो मातो सां लगायो,
कितनी अच्छी